ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः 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 ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः
ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः